सीतापुर क्षेत्र ले आरा जरहापारा ले फिर एक घांव दुष्कर्म के मामला आघू आए हे। पीड़िता के कहना है कि वो अपन मायका जात रहिस, त गांव के ही व्यक्ति अशोक तिर्की ह ओला मायके छोड़े के जिद करिस, त महिला ओकर संग चल दिस। अपन मायके वाला मन ले मिलके महिला अशोक संग वापिस आए लगिस। अशोक अपन घर कना गाड़ी ला खड़े करिस अउ उहें महिला संग दुष्कर्म के घटना ला अंजाम दिस। पीड़िता एकर शिकायत पुलिस ले करिस, जेकर बाद पुलिस आरोपी ला गिरफ्तार कर लिए हे। 9/5/19 के रात्रि में पीड़िता उर्मिला मांझी थाना का रिपोर्ट दर्ज कराई कि उसके साथ अपने मायके जाते समय गांव का ही अशोक एक्का नाम का आदमी रात्रि में 8:30 बजे करीब उसे सूने जगह पाकर पीछे से पकड़कर जमीन में लेटा कर उसके साथ गलत काम, बलात्कार किया है। ये रिपोर्ट पर अपराध पंजीबद्ध कर धारा 376 के तहत मामला पंजीबद्ध कर विवेचना में लिया गया। दौरान आरोपी को सकुशल से अभिरक्षा में लाकर पूछताछ बाद मुलाहजा कराकर न्यायिक रिमांड पर माननीय न्यायालय पेश किया गया। आरोपी का नाम बता दीजिए। आरोपी का नाम है अशोक एक्का, पिता चुंटू राम, उम्र 32 साल, आरा जरहापारा का रहने वाला है।